बा भाई लोग, उम्मीद करता नहीं कि बहुत अच्छा बोलो। तो भाई लोग हाल चाल पूछना बहुत ज्यादा दिन हो गई लो, तो इस शायरी वीडियो दीपक नाम पर बा होली के। तो चलो वीडियो स्टार्ट कर जाओ। कहियो ना तू तुलना करियो एगो शेर या सियार में, कि अरे कहियो ना तू तुलना करियो एगो शेर या सियार में। असो के होलिया में छोड़ के चल गइलू ये करे जा, कमी का पा गइलू भाई हमारा दीपक भैया के प्यार में। कि होली आ गइल बा हमार भाई अब रंग पोताई गाल में, कि अरे होली आ गइल बा हमार भाई अब रंग पोताई गाल में। आ सबसे पहले रंग पोताई भाई हमारा दीपक भैया के माल में। लेके हमारा है बिटी तहारा लेके हमारा। तो बस भाई लोग दीपक नाम शायरी वीडियो होली वाला यही जो तनी। अगर अपनो नाम के शायरी वीडियो बनवाओ चाहतनी तो नीचे कमेंट करी। मिला जी फिर से बयान, तब तक के लिए बाय।